जय जोहार संगवारी हो, त आज मैं बनात हूँ नवा पिसान के फरा रोटी, जेकर बर मैं ह भिड़ा देव मोर बड़ी माँ ला आटा साने बर, अउ एमे लग गे हे मोर माँ ह फरा बरे ला, काबर कि बड़ अकन बनाना हे, अउ एमे समय भी लगथे संगवारी हो, आप मन तो जानते हो। कढ़ाई में मैं ह तेल चढ़ा दे हूँ, तेल गरम हो गे, जीरा सरसों के फोरन डाले के बाद एमे हरा मिर्ची ला डाल दे हूँ, मीठा लीम ला डाल दे हूँ, सबो सामान अच्छा से तड़क गे हे तेल में, तब फिर नाप के मैं ह 1.5 लोटा पानी डाले हूँ, आप मन अंदाजी डाल सकथो। हमन ला अतना ही पानी डालना रथे कि जतना में फरा ह अच्छा से डूब जाए, अउ एकदम ज़्यादा भी मत डूबे, नहीं तो फरा ह गीला हो जाथे। अउ मोर आज के फरा थोड़ा गीला भी हो गे रिहिस, काबर कि नवा पिसान के हरे, अउ जेन भी ऐसे बनात हो नवा पिसान के, ओमन जानते हो कि नवा पिसान के ह थोड़ा से गीला होए ल धरथे। पहिली एला मैं ह तेज आंच में पका ले हूँ ढक के, ओकर बाद आंच ला कम कर दे हूँ, जेकर से कुरकुरा फरा बन के हमर तैयार होथे। अउ ये देख सकथो संगवारी हो, फरा भी चूर के तैयार हो गे हेबे। अउ संगवारी हो, आप मन ला का बताऊँ, बनिस हे 10 मिनट के अंदर सबो कढ़ाई में सफाचट हो गे। देख सकथो आप मन ह, अइसने मोरे बर खुद एक कन बांच गे।